जय सरना। चुंद पद्दा नू सरना झंडा बरचकी रई, जरूर एरा गे बरा। ते ए धरम दयुसा और इदी गे एड़पा नुम नम्है चाला आयो झंडा के रूप नू बरचकी रई। तो इकला बरचा और नीन अपना नामे तेंगय, अदी के बाद नू, एंग्है नामे देवकी नामे। हाँ, तो एन्देर नू मंजा बरचका? भला झड़ी मन बरचा हनी ता। आय? जोर से झड़ी गे आगे में बरचकी रई। अच्छा, दागे। तो भजन उठे मना लगी रई एड़पा नू? नंदन। नीन एकला नंदी का और भी नंदन संगे संगे? ओ, आलर महाराना रअनर अबरी तो अन्ती अपन जरूरत नू एकले नंदन। अच्छा, अच्छा। बग्गा तेन एकले नंदन। तो अक्कुन काट झंडा एथरा लगी रई? रई की निंगा तीन, चार, पाँच ठो रई। पाँच ठो रई। हाँ। तो इदी गे एड़पा नू झंडा उरखी रई, जरूर नीम होरमर एरा गे बरके और दर्शन ननके, साथ साथ पद्दन ता आलर नू बआ चाहोन कि नीम हूँ बरा, पैरी पुतबारी कम से कम आधा घंटा, 1 घंटा बिनती भजन और प्रार्थना नना, ताकि इन्ना चाला आयो हुरमी संग एथरा लगी शक्ति के रूप नू, आ शक्तिन होरमर गे ऊर्जा होना की जरूरत रई और अपन जिया काया और एड़पा परिवारन साथ साथ नम्है पद्दन और खोड़न खोड़आ गे नमा गे प्रयास जो ननोत अइय्या चाला आयो साथ। जय सरना।